एक दो गाना आपके समक्ष लेके आ रहे हैं, सुरेश गोला और दीपा चौधरी। जोरदार तालियां इन दोनों कलाकारों के लिए। भाभी श्री राम राम। राम राम देवर, तेरी कई कई बार राम राम। दो बार करिए, जब एक बार लिए, एक बार में जो करिए कई कई बार राम राम। कई कई बार राम राम तेरी। चल छोड़, यो भी आज कर ली, आज के बाद शायद इसमें भी टोटा रहेगा। क्यों? क्यों? कि तुझे पता होना चाहिए कि क्यों। मुझे क्या पता होना चाहिए हर बात का जवाब मैं नहीं दूंगा, कुछ तुझे भी एहसास होना चाहिए, तुझे भी पता होना चाहिए। क्या पता होना चाहिए? ये पता होना चाहिए। हाँ। तुझे नहीं पता? नहीं पता। नहीं पता तो एक काम कर, शाम को 7 बजे तै पहले मन्ने न्यारा कर दे। न्यारा? हाँ। ऐसी कौन सी गलती होगी मेरे ते जो तू न्यारा होने की बात करे? शाम को 7 बजे ते पहले मन्ने न्यारा कर दे, न्यारा रहूंगा तेरे धोरे, ना रहूं साझे में। क्यों ना रहवे मेरे धोरे? ना। क्यों? आज रात के सोऊंगा तो न्यारे में सोऊंगा। अरे कोई बात भी हुई होगी देवर। बात का तुझे पता नहीं है? नहीं पता। तेरी कितनी उम्र होगी? कम से कम 28-30 साल। हाँ। हैं? साउंड मास्टर जी। 28-30 साल होगी ना? होगी। तेरी शादी कितनी उम्र में हुई? 18 साल की। 18 साल की। आज 28-30 साल की इसकी उम्र हो रही है। हाँ। और 18 साल में इसकी शादी हो गई। बिल्कुल। मेरी कितनी उम्र हो रही है? तेरी कम ते हो 32-33 के करीब हो रही होगी। 32-33 के करीब। हाँ। इसने अपना 18 साल की उम्र में ऊकना फूकना करवा लिया और मेरा 32-33 साल में भी कहीं से कोई बातचीत भी कोन्या। तो देवर, अभी तो तू पढ़ाई पूरी करे है। हैं? तूने ही तो कहा था। अब ना पढ़ता, जितनी पढ़ाई पढ़नी थी वो पढ़ ली, अब तो एक पढ़ाई रह रही है, अगर तेरा मन करे तो पढ़वा दे, ना तो मैं अपने आप पढ़ लूंगा किते। तूने ही तो कहा था देवर कि भाभी, मैं अभी पढ़ना चाहता हूँ, पढ़ने के बाद, पढ़ाई पूरी करने के बाद शादी करूंगा। हाँ, पढ़ना चाहता हूँ, मेरी मर्जी की क्लास लगवा दे, मेरे मर्जी का सब्जेक्ट दिलवा दे। अच्छा। खूब पढ़ूंगा। अब तो तू अपनी मर्जी की चलान लग्या। और 24 घंटे पढ़ूंगा। सुन मेरी बात। कह अपनी बात। सुन ले। हो मेरे बर्तन भांडे बांट दिए, भाई। और मन्ने भाभी न्यारा कर दे। और अगर देवर मुझसे कोई गलती हुई हो? गलती ना, तू तो बहुत मोटा गलता करे बैठी है। गलता? अब मेरी बात सुन। बता। तू क्यों न्यारा होना चाहवे, एक बार इशारा कर दे। क्यों न्यारा होना चाहवे, एक बार इशारा कर दे। मेरे बर्तन भांडे हाँ। बांट दिए फट्टे, बर्तन भांडे बांट दिए, भाभी न्यारा कर दे। क्यों न्यारा होना चाहवे, एक बार इशारा कर दे। क्यों न्यारा होना चाहवे, एक बार इशारा कर दे। बहुत अच्छे। हाँ। और अब इस घर में हाँ। इस तरिया तै, अब इस घर में इस तरिया तै जी लागे ना मेरा। किस तरिया ते जी भर गया इस घर ते देवर तेरा? किस तरिया ते जी भर गया इस घर ते देवर तेरा? तन्ने मेरी ओड़ का ख्याल नहीं, तन्ने मेरी ओड़ का ख्याल नहीं, मैं तो कैसे करूं बसेरा। तेरे साथ के दगा करी दे, बता पट्टे मन्ने बेरा। तेरे का सहारा कर दे। तेरे क्यूकर कच्ची यारी, दूर तू बहम हमारा कर दे। क्यों न्यारा होना चाहवे, एक बार इशारा कर दे। हो, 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 हो। अरे मैं तो एकला हेरी री री, हेरी री री, हेरी री री। हेरी री री री। अरे मैं तो एकला पड़्या रहूं, तुम घर में मौज उड़ाते। कुण सी आफत पड़ी तेरे पे, क्यों ना खोल बताते? कुण सी आफत पड़ी तेरे पे, तुम क्यों ना खोल बताते? मेरा सारा गात उपाड़ लिया, मेरा सारा गात उपाड़ लिया, मन्ने डांस और मच्छर खाते। तेरी रात चैन ते, रात चैन ते, तेरी रात चैन ते कट जागी, क्यों ना मच्छरदानी लाते? रात चैन ते कट जागी, क्यों ना मच्छरदानी लाते? मेरी रात चैन ते कट जाएगी, क्यों ना मच्छरदानी लाते? बहुत अच्छी अच्छी मच्छरदानी चल रही है आजकल। तू एक काम कर लेना। कौन सा काम? छोटा सा काम। छोटा सा कौन सा काम? तू तो अपनी मच्छरदानी का हेरी री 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 री, हाँ। हेरी री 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 री, हेरी री री री। तू तो अपनी मच्छरदानी का, तू तो अपनी मच्छरदानी का भाभी बंटवारा कर दे। अपने भाई से पूछ लिए जा, हिस्सा थारा कर दे। क्यों न्यारा होना चाहवे, एक बार इशारा कर दे। हाँ। कह दे देवर। और देवर और भाभी के बीच में, देवर और भाभी के बीच में भाई का ल्याणा ठीक नहीं। आधे अंग के साझी ते कुछ मेरा छुपाना ठीक नहीं। आधे अंग के साझी से कुछ मेरा छुपाना ठीक नहीं। मैं तो तेरे आसरे पे भाभी, मैं तो तेरे आसरे पे भाभी, मुझको तड़पाना ठीक नहीं। सबर रख, मुंह जल जागा, घणा ताता खाना ठीक नहीं। सबर रख, मुंह जल जागा, घणा ताता खाना ठीक नहीं। चल तेरी बात मान लूंगा, घणा ताता नहीं खाऊंगा। मुंह जल जाएगा तेरा, छाले पड़ जाएंगे छाले। लेकिन एक काम कर ले। कौन सा काम? भाई, बात अच्छी लगे, ताली से समर्थन मेरा कर देना, क्योंकि मैं तुम्हारा भाई हूँ, तुम्हारी भाभी है। अरे भाई आली खोड़ पे भाभी, हेरी री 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 री, हेरी री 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 री, हेरी री री री। कैसे? अरे भाई आली खोड़ पे भाभी, भाई आली खोड़ पे भाभी, मेरा भी चारा कर दे। फेर कद देखी जागी ये, कर्ज उधार कर दे। क्यों न्यारा होना चाहवे, एक बार इशारा कर दे। हो, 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 हो। देवर। या तो कर दे न्यारा। हाँ। और ना तो देख, घर में लठ बाजे ही बाजे रात को। तेरे भाई ने तो आ लेन दे, उससे पूछूंगी, उससे बात करूंगी, वो न्यारा करेगा तने। खेत में ते खेत दे दे। हाँ। घर में से घर दे दे। हाँ। पैसे में ते पैसे दे दे। अच्छा। जितने भी बर्तन भांडे सारे में से आधा कर दे। हाँ। और हमारे बुजुर्गवार कहा करें कि जो चीज साझे में आवे, उसमें सभी भाइयों का बराबर का हिस्सा होया करे। भाई की शादी, भाई की शादी तेरी गेल्या होके आई, इसका मतलब यहाँ पंच फैसला है कि तेरे में भी आधा साझा है मेरा। ओए, अपनी जबान को लगाम दे, तू तो बहुत ज्यादा बोल रहा है। हैं? के दिया तुमने मेरे ते? सब कुछ मैं अपने पीहर ते लेके आई। क्या पीहर ते ले आई? सब कुछ। कौन कहे तू पीहर ते ले आई? सब कुछ अपने पीहर ते लेके आई। तेरे पीहर वाले हरिद्वार में गंगा जल की कट्टी बेच बेच के गुजारा करें। अच्छा। और जो कह री पीहर ते ले आई। सच्ची बोले तू? सच बोलूं। सच्ची बोले? कत्ती। खा अपनी माँ की कसम। तेरी माँ की कसम। अपनी की खा ना। और तू कह रही कि सारा कुछ पीहर ते ले आई? सब कुछ पीहर ते लाई। सही कह रही है? है ना तिवारी जी? सही कह रही है? सही कह रही हूँ। सूट कहाँ से आया? पीहर ते लाई। सलवार? पीहर ते। चूड़ी? पीहर ते। कान के? पीहर ते। नाक का? पीहर ते। अंगूठी? पीहर ते। गाड़ी? पीहर ते। सीडी? पीहर ते। टेलीविजन? पीहर ते। दो छोरा? पीहर ते। हैं? ओए, कौन से छोरा? ना इन छोरां ने भी पीहर ते लाई, तेरे बाप ने दहेज में दिए। मेरे बाप ने ना दिए। न्यू के ले जा बटेऊ, कदे छोरी पे बालक ना हो। देख ले, तेरे भाई के ऊपर ही दिए होंगे। देख, मैं साझा रह लूंगा। हाँ। और तेरा विश्वास कर लूंगा। हाँ। लेकिन आज बोहनी करवा दे। ए? तेरी बोहनी कैसे करवाऊं? आज खाता खुलवा दे मेरा। खाता खुलवाऊंगी। पैसा जब मन करे जब गेर दूंगा, बाकी आज खाता खुलवा दे। आ जान दे आज तेरे भाई ने। हाँ? आ जान दे। आन दे। आन दे तेरे भाई ने। सुन मेरी बात। हाँ। और समझदार नर कह टेम पे, समझदार नर कह टेम पे, पटती कदे उधार नहीं। ग्राहक भी देखा जा सै, पहचान बिना व्यापार नहीं। ग्राहक भी देखा जा सै, पहचान बिना व्यापार नहीं। मेरी आज बोहनी, हाँ, करवा दे, मेरी आज बोहनी करवा दे, भूलूं तेरा उपकार नहीं। ब्याज सहित करूँ कर्ज अदा घणा, करवाऊँ इंतजार नहीं। ब्याज सहित करूँ कर्ज अदा घणा, करवाऊँ इंतजार नहीं। और डिस्ट्रिक्ट पलवल, हाँ, गाम बडोली, हेरी री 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 री, हेरी री री री। अरे डिस्ट्रिक्ट पलवल, गाम बडोली, मेरा चौबारा कर दे। हरे राम बैसला, बैसला तमा तू गुरुद्वारा कर दे। क्यों न्यारा होणा चाहवे, एक बार इशारा कर दे। मेरे बर्तन भांडे बांट दिए रे, बर्तन भांडे बांट दिए, मन्ने भाभी न्यारा कर दे।